रियासती वफ़ाक़ी पंजाब पारां सिंध मां 6 तकरारी केनाल कढण ख़िलाफ़ सिंध जे हज़ारें वकीलनि पारां कराची बार जे सदर आमिर वड़ाइच जे अॻवानी में बबलू बाईपास ते कामयाब धरणो हणी पंजाब ऐं वफ़ाक़ हुकूमतुनि खे गोॾा खोड़ण ते मजबूर करे सिंध जो केस कामयाबी सां खटींदड़ सिंध जे नामे वकीलनि कराची बार जनरल सेक्रेटरी एडवोकेट रहमान कुराई, हैदराबाद बार जे सदर एडवोकेट अशर खोखर, हैदराबाद बार जे जनरल सेक्रेटरी एडवोकेट बाबर रसूल मेमण ऐं ॿियनि जो धरणो ख़त्म थियण बाद रियासती पहुचण ते ज़िले नौशा फ़िरोज़ ऐं भिरिया बार जे नामियारनि ऐं नौजवान वकीलनि एडवोकेट अज़ीज़ुल्लाह कलड़ो, वकील आज़म कलड़ो, ज़ुबैर अहमद कलड़ो, डॉक्टर मोहसिन कलड़ो, वकील सनाउल्लाह अब्बासी, वकील अज़हर वसण, वकील सोहेल अहमद राजपूत, वकील शाहजहान सूमरो, वकील आमिर मरी, वकील मसूद अब्बासी, अफजल कलड़ो, मोहम्मद अमीन कलड़ो सियासी समाजी अॻवाननि पारां दुल शनाइन ऐं गुलनि जी वर्खा सां शानदार इस्तक़बाल करे रैली जी सूरत में नौजवान वकील अज़ीज़ुल्लाह कलड़ो जी रिहाइशगाह ते आंदो वियो, जिते नौजवान वकील अज़ीज़ुल्लाह कलड़ो पारां आयल महिमाननि जी मान में आजाणो ॾिनो वियो, जॾहिं त आयल महिमाननि खे सिंध जी सूखड़ी टोपी ऐं चिरकुनि जा तोहफ़ा पिणु उठाया विया। इन मौक़े ते वकील अॻवाननि ऐं मेज़बान ख़िताब कंदे चयो त पाकिस्तान जी तारीख़ में पहिरियों भेरो सिंध धरतीअ जे हिन अहम मसइले ते कारी कोर्ट वारे वकीलनि हिकु मुठ थी सिंधूअ ते धाड़ो हणण वारी हिन रिथा खे पंहिंजी जिदोजहद सां मुकमल तौर ते ख़त्म कराए सिंध जी थञ मलाई ऐं तारीख़ में अहम किरदारु अदा कयो आहे। हुन वधीक चयो त इंशा अल्लाह सिंध जा वकील सिंध जे हर मसइले ते सभ खां अॻु भरिया रहंदा, कंहिंखे बि सिंध जे वसीलनि ते मेरी अखि न विझण ॾींदासीं। इंशा अल्लाह सिंध जी ज़मीन खे फार्मिंग ऐं सरसब्ज़ जे नाले ते कॾहिं बि न ॾियणु ॾींदासीं। हुननि वधीक चयो त सिंध जो शऊर हींअर सुजाॻ थियल आहे। वकीलनि जे धरणे में सिंध जी कुंड कुड़छ मां हर मकतब ऐं फ़िक़े जे माण्हुनि शिरकत करे भरपूर साथ ॾिनो, जेका असल कामयाबी हुई ऐं सिंध जा वकील कंहिं बि ग़रीब मिस्कीन सां ज़्यादती थियण न ॾींदा। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।